जय जोहार संगवारी हो। अउ ये हरे अंग्रेजी छत्तीसगढ़ी में हमन सीखत हन पाँच-पाँच शब्द करके 150 शब्द सीखे के यात्रा हे हमर। अउ आज हरे दिन 21वाँ। उम्मीद करथौं कि कल के शब्द आप मन ला याद होही, अगर नहीं होही तो एक बार फिर से देख लेवन। पहला शब्द काली के रिहिस हे अनकवर। अनकवर, अनकवर मतलब होथे खोलना या उजागर करना बोल सकथव। अउ एकर उल्टा बनथे जब हमन ह अन ला सामने से हटा देथन, यानी कि कवर करना, यानी कि कोई चीज़ ला ढांकना। दूसरा शब्द रिहिस हे कल के अनलॉक, जेकरो मतलब होथे खोलना। अनलॉक, ये जनरली या ज़्यादातर संगवारी हो, यह ताला के साथ उपयोग होथे। ताला ला काबर लॉक कथे, ताला ला लॉक कथे, तो अनलॉक मतलब खोलना, ताला ला खोलना। और यहाँ से भी अन ला हटा दूँ तो लॉक बन जाथे। लॉक मतलब कि बंद या ताला। तीसरा शब्द रहिस हे यूनिफॉर्म। यूनिफॉर्म मतलब होथे गणवेश, परिधान, या जो ड्रेस पहनथे ओला हमन ह यूनिफॉर्म बोलथन। जैसे स्कूल के लइका मन के यूनिफॉर्म, पुलिस वाला मन के यूनिफॉर्म। चौथा शब्द रहिस हे अपसाइड। अपसाइड यानी कि ऊपर की ओर। अप और साइड से दो ठो शब्द से मिलके बने हे यहू ह, अप और साइड। अप यानी कि ऊपर की ओर, ऊपर, अप यानी ऊपर, साइड यानी की ओर। पांचवा शब्द रहिस संगवारी हो अंडरस्टैंड। अंडरस्टैंड मतलब समझ। एकर उपयोग जैसे करथे, "Do you understand me?" क्या तुम मुझे समझते हो? तो वहाँ पे जहाँ भी समझ आथे, कोई चीज़ के समझ के लिए हमन ला उपयोग करना होथे, तो वहाँ हमन ह अंडरस्टैंड ला उपयोग में लाथन। ये तो रहिस संगवारी हो काली के शब्द मन ह। आज के शब्द मन के ओर आज आओ चलन। पहला शब्द है आज के विक्ट्री, विक्ट्री। दूसरा शब्द है वैलिड, वैलिड, विजिबल। चौथा शब्द है विजिट और पांचवा और आखिरी शब्द है वेकेशन, वेकेशन। एकर उच्चारण कैसे करथे देखन। पहला शब्द है विक्ट्री, वैलिड, visible, visible, visit, vacation. एकर उपयोग और एकर अर्थ देखन। पहला शब्द है विक्ट्री। विक्ट्री मतलब होथे जीत, जीत। और एकर से ही और शब्द है जुड़े है विनर। विनर मतलब होथे विजेता। विन मतलब होथे जीत। विन, WIN, win मतलब होथे विजेता और विजय, विजय, विन मतलब विजय होथे यानी कि जीत, और विनर मतलब होथे विजेता, यानी कि ये दोनों शब्द एक दूसरा के साथ यूज हो जाथे। एकर उपयोग देखन, We celebrate Dussehra as a victory of truth. जो दशहरा है, we मतलब हम, सेलिब्रेट मतलब मनाना, दशहरा, जो दशहरा हमन मनाथन, वो दशहरा एज के जैसे, अ विक्ट्री यानी कि जीत, ऑफ ट्रूथ, ऑफ ट्रूथ यानी कि सत्य के जीत। ट्रूथ मतलब सत्य होथे, ऑफ यानी कि का, यानी कि जो दशहरा हमन मनाथन, ओहा सत्य के जीत के रूप में मनाथन। एकरे सेती ओला संगवारी हो विजयदशमी भी कथे। We celebrate Dussehra as a victory of truth. जो दशहरा है, ओला हमन ह सत्य के जीत के रूप में मनाथन। एकर सेती ओला विजयदशमी भी बोले जाथे। दूसरा शब्द है आज के वैलिड। वैलिड मतलब वैध। एमा IN लगा दुहू, IN अगर एकर आगे में जोड़ दुहू, तो इनवैलिड बनथे, यानी कि अवैध, जेकर मतलब होथे अवैध, यानी कि जो सही ना हो। एकर उपयोग देखथन, Please enter a valid password. Please यानी कि कृपया, एंटर यानी कि प्रविष्ट करें, अ वैलिड यानी कि एक सही, वैध, पासवर्ड यानी कि पासकोड। ये जनरली ज़्यादातर संगवारी हो, ये वाला जो एक एला एरर मैसेज बोले जाथे, एला एरर मैसेज बोले जाथे, यानी कि गलत मैसेज बोले जाथे। जब कोई भी मोबाइल, कंप्यूटर या कोई भी ऐसे सामान जेमा पासवर्ड रथे, पासकोड रथे, एमा तुमन ह गलत पासवर्ड जब डालथव तो ये मैसेज हमन ला दिखाई देथे, या फिर लिखाथे, "You have entered a invalid password", या इनवैलिड यानी कि अवैध पासवर्ड आपने डाला है। ये मैसेज हमन ला, ये संदेश हमन ला दिखाथे ओहा। उम्मीद करथौं कि ये अच्छा से समझ आइस होही, काबर ये ह आप मन ला बहुत जगह देखे बर मिल सकथे। "Please enter a valid password", यानी कि कृपया सही पासवर्ड डालें। ये एटीएम मन में भी आथे। विजिबल, तीसरा शब्द है विजिबल। विजिबल मतलब साफ दिखाई देना या प्रकट होना। एकर दिखाई देना ज़्यादातर में उपयोग होथे और यहाँ हमन उपयोग करत हन, "Things are visible due to sunlight." Things मतलब वस्तुएं, are visible यानी कि दिखाई देते हैं, विजिबल मतलब दिखाई देते हैं, ड्यू टू के कारण, ड्यू टू मतलब होथे के कारण, सनलाइट यानी कि सूर्य के प्रकाश। जो वस्तु मन दिखाई देथे, वह सूर्य के प्रकाश की वजह से दिखाई देथे। और यह सही बात है संगवारी हो। और प्रकाश के भी ये परिभाषा यहाँ से हमन जान सकथन कि प्रकाश ओला कथे जेकर वजह से हमन ह सामान या वस्तु मन ला देख सकथन, ओला प्रकाश बोलथे। और सूर्य ह प्रकाश के पृथ्वी बर एक मुख्य रूप के स्रोत है, मुख्य स्रोत है लाइट के, यानी कि प्रकाश के स्रोत है सूर्य ह। एकर सेती ओला सनलाइट बोले जाथे। कोई भी प्रकाश की वजह से ही हमन ह वस्तु मन ला देख पाथन, और प्रकाश एक ऊर्जा भी है। तेकर सेती ये वाक्य बहुत इंपॉर्टेंट है, एला याद रखो। "Things are visible due to sunlight" या फिर ड्यू टू लाइट। यहाँ से सन ला भी हटा सकथो। "Things are visible due to light." वस्तु दिखाई देते हैं, प्रकाश की वजह से वस्तुएं दिखाई देती हैं। आज के चौथा शब्द है संगवारी हो विजिट। विजिट मतलब पधारना, यानी कि आना, और एकर से ही बने विजिटर, यानी कि मेहमान। विजिटर मतलब होथे मेहमान, गेस्ट मतलब भी मेहमान होथे। विजिटर यानी कि जो थोड़े समय के लिए आथे, ओला हमन ह विजिटर कथन। और एकरे से एक और शब्द बने विजिटिंग कार्ड। ऐसे छोटे छोटे जो कार्ड आप मन ला देखे, बहुत सारे कंपनी, बैंक या जो काम करथे, वो मन ह अपन एक छोटे छोटे कार्ड देथे, जेमा ओकर मन के नाम, काम और फोन नंबर लिखाए रथे, ओला विजिटिंग कार्ड बोलथे, यानी कि जेकर से हमन ह ओमन ला ढूंढ सकथन। एकर एक साधारण वाक्य बनाहूँ मैं ह, "Please visit again, please visit again", कृपया पुनः पधारें। प्लीज मतलब कृपया, विजिट मतलब कि पधारना, अगेन यानी कि एक बार फिर से, पुनः या फिर से दोहराएं या कृपया पुनः पधारें। ये जो मैसेज है, यह बहुत जगह आप मन ला गार्डन वगैरह में या पार्क वगैरह में या होटल में या ऐसे जगह जहाँ पे बहुत शहर वहर के जो मेन गेट रथे, ओमा ये चीज़ लिखे मिल सकथे कि "कृपया पुनः पधारें, आपका स्वागत है" कह के, यानी कि "Please visit again." आज के पांचवा और आखिरी शब्द संगवारी हो वेकेशन। वेकेशन, एकर साथ बहुत सारा शब्द बनथे, winter vacation, summer vacation. Winter vacation यानी कि शीतकालीन छुट्टियाँ, समर वेकेशन, समर यानी कि गर्मी होथे, ग्रीष्मकालीन छुट्टियाँ। वेकेशन मतलब छुट्टी या छुट्टियाँ। एकर उपयोग देखन, "Once a year I go to Raipur for vacation." Once a year, year मतलब होथे साल में एक बार। वंस मतलब एक और ईयर मतलब साल। वंस अ ईयर यानी कि साल में एक बार। I go to Raipur for vacation. I go to Raipur. I go मतलब कि मैं जाता हूँ, टू रायपुर फॉर वेकेशन यानी कि फॉर छुट्टी मनाने के लिए या छुट्टियों के लिए। छुट्टी मनाने के लिए यहाँ पे ज़्यादा सही रही। तो वंस अ ईयर यानी कि साल में एक बार मैं रायपुर जाता हूँ छुट्टियाँ मनाने के लिए। ये एकर पूरा मतलब होही। "Once a year I go to Raipur for vacation", यानी कि साल में एक बार मैं वेकेशन मनाने रायपुर जाता हूँ। आज के फिर से भी देखन शब्द मन ला, उम्मीद करथौं कि आप मन ला अच्छा से याद होइस होही सबो शब्द मन हा। पहला शब्द रहिस हे विक्ट्री, दूसरा शब्द रहिस हे वैलिड, तीसरा शब्द रहिस हे विजिबल, दिखाई देना, चौथा शब्द रहिस हे विजिट और पांचवा और आखिरी शब्द रहिस हे वेकेशन। एकर पूरा समरी देखन कि आज हमन ह का का पढ़े हन, ओकर मतलब का होथे। जाए से पहली संगवारी हो एक बार फिर से देख लेवन। विजिटर, ओहो, विक्ट्री, विक्ट्री मतलब होथे जीत, विक्ट्री, विक्ट्री मतलब जीत। दूसरा है वैलिड, वैलिड एकर उल्टा बनथे जब हमन ह आई अउ एन एकर आगे लगा देथन तो ये इनवैलिड बन जाथे, यानी कि अवैध। इनविजिबल यानी कि साफ दिखाई देना, प्रकट होना, और सनलाइट या कोई भी लाइट की वजह से हमन ह विजिबिलिटी देखथन, यानी कि विजिबिलिटी मिलथे हमन ला। चौथा शब्द रहिस हे विजिट, यानी कि पधारना। एकर से हमन देखेन कि विजिटर बनथे एकर से, यानी कि अतिथि, और विजिटिंग कार्ड एकरे से बनथे। पांचवा शब्द है वेकेशन। वेकेशन मतलब छुट्टी या छुट्टियां। एकर से समर वेकेशन, विंटर वेकेशन हमन ह उपयोग करथन। ये तो रहिस संगवारी हो आज के हमर पांच शब्द। उम्मीद करथौं कि ये पांचों शब्द आप मन ला अच्छा से समझ आइस होही। अउ आज रहिस हे दिन 21वां, अउ ये ह रहिस हे बस पांच शब्द सीखे के हमर यात्रा 150 शब्द तक के पहुँचे के। उम्मीद करथौं कि आप मन ला अच्छा से समझ आइस होही, और एकर साथ ही दव मोला विदा, अउ जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, उम्मीद करथौं कि आप मन ह अपनो मन सीखत होहू और अपन संगवारी मन सन भी बांटत होहू। बस यही शब्द के साथ दव मोला विदा। धन्यवाद।